भाईयो, म जो बोलरो छू, कुणसे मुद्दे पर आज रामधन बापूरो पहिल वर्ष सरादेरो कार्यक्रम, नामदान, नामदानेम प्रकार छ दी प्रकार, नामदानेम दी प्रकार छ, हा, शाकाहारी दान आणि मांसाहारी दान। भगवान काई को, जत भेद छ, वत म छेनी, अभेद छ, अभेद छ, वत म छू। जत भेद छेनी, वत म छू, जत भेद आवगो, वत म छेनी। कुण कच? भगवान। जो असे प्रकारेर जे जे कार्य वच, ये जे आपण तेरवी, ये पुण्यतिथी कराचा, एर लार एक कारण छ, एर लार उद्देश छ। मार बंजारा भाईन समजी चाय, आणि आपण समजन ला। कधी कधी म देखू छू, सांभळू छू, बीड जिल्हाम एक वात सांभळो म, सात छोरी र वोन, सात छोरी, आणि एकच भाई र, डोकरी मरगी, डोकरी मरेर बाद वो मटी प आवगी, मटी वेगी, वो सात छोरी भळन वो भाईन कच, भिया, ए भिया, आपणेन याडी तो हारो भरो करन चली गी छ। पछ तू मुकाबला कुण बोलच, जास्ती जास्त कुण हसाडच, कतराई पिसा ले द, वोन बला। म्हणजे मन काई केरे छ, हमार डोकरी डोकरा कना भणो, हम शानसो कना करणो, ई तम सोचो छो, मेरे भाइयो। हा, अरे हमार याडी 9 महिना, 9 दन, नौ नाडीरो दूध पिराई, मारो बाप काई कष्ट कीधो। हा, अरे मार याडी, 2.5 महिनारो बाळ, आधे पेटेती भूख रेवाळ, ऊ मार याडी। मेरे भाइयो, मारो बाप साल नौकरी करतानी बाल बच्चान शिकायवाळो, ऊ से हम भूल जाऊचा, शेवटेर क्षणे पा हम शानसोक मौज मजा लार चले जाऊचा। कवडा पाप छ, कोनी मेरे भाइयो? हम जना सत्यनारायण कराचा, म्हणजे एखादी डपडा वजायवाळ, मांगेवाळेर हातेती का करावनी, का करावनी? ओर लार उद्देश ये हमने समजी चाय। सात्विक लोकू आचे विचारेर भगवानेर नामेर गजर कराणो, जाय वे आत्मान, दुखी परिवारेन एक समाधान मळ, जाय वे आत्मान आडळ जागा मळ, हानु साधू संतेरो पुरावा, साधू संतेरो पुरावा। ये भजने बद्दल हमारे नारायण गोवर्धन राठोड परभणी एरे सामुती 51 रुपया, अनिल रोहिदास राठोड पुणे एरे सामुती 51 रुपया, भागुबाई उत्तम राठोड हत्ता एरे सामुती सुद्धा 51 रुपया असे बापून सप्रेम भेट दिने। धन्यवाद, धन्यवाद। अन छ काई भरोसो तारो। आहा, हा। कचे मटीरो बंगला तारो, डरवो नांगोळो हवारो। बले बले मा वेळ काळेरो। हो, हो। दुसर एक वात के जाऊं छू, धावते विचारे माई भाईयो सांभळो। ये वात पुन्हा पुन्हा, आज आपण रामराव बापू चलोगो, प्रेमदास बापू चलोगो, पुन्हा मळे सरीक छेनी। भगवान तमने एक संधी दिनो, एक वेळ दिनो, मनक्या बणे सारू, संत बणे सारू, देव बणे सारू, भगवान भेद कोनी कीधो, सेन समसमान। फक्त जना याडी बाप आपणे सारू, बेटा सारू, इस्टेट कमावच, जमीन कमावच, सेन सारको दच, भेद रेनी, जो भगवान कने भेद रेनी। जना एक मनक्या गरीब र गरीब, अन तपस्या कीधो, महादेव प्रगट वेगो, अन महादेव रेन के लागो, मांग के लागो, काई चावच, ऊ रेन के लागो, भगवान, म गरीब मनक्या छू, मन काईतरी गरिबी मार चली जाव, असो काईतरी वरदान द। बारकाईती सांभळो, मेरे भाईयो, ऊ रेन के लागो, ई पारस लेजो के लागो, पारस। अन तोन जतरा सोनो लोखंडेन लगान गरज ओतरा सोनो करल। ठीक छ के लागो। पारस लेलदो, भगवानेर दर्शन कर लीधो, अन आंगे ताणी निकळो। भगवान के लागो, थांबा के लागो। तोन ई जो म पारस दिनो छू, ये पारसेर मुदत फक्त 3 महिना दन री। 3 महिना दन ताणी तोन जतरा सोनो करेर छ, ओतरा करल। जेदन 3 महिना भरागे, मार म पारस झले जाय। ठीक छ के लागो। वाटेती विचार करतो करतो आयो। आपण गरीब छा के लागो। आपणे घर 8-10 किलो लोखंड निकळिये। पण भगवान के लागो मन 3 महिना संधी दिनो छ। आपण एक काम करो के लागो। आयो घर, लकडार संदूक र, ओर माई पारस मेल दिनो, कलप लगा दिनो, आंगाडी आपण के लागो लोखंड जमा करणो। 3 महिना दन छेनी के लागो, लारे दन सुरुवात कीधो। ओ गामेन जायरो, लोखंड लायरो, ओ गामेन जायरो, लोखंड लायरो, लोखंड लाय लाय म, लाय लाय म, 3 महिना दन कना भरागे जकोण पतो छेनी। आयो भगवान, अन ओन रेन के लागो, द के लागो मारो पारस। भगवान, म ये पारसेर काईच कोनी उपयोग कीधो। कळी काई वात तमने ना? बाळपणो चलो गो, जवानी ढळगी, तिसरो पोर वेगो, दन डूबगो, जागेर जाग छोड़न चलो। मट्टी का पुतला मट्टी में जाए, फेर नजर नहीं आए। करताणी भाइयो जाणो, समझो, आचे लोकुर वात सांभळो, करताणी। हमारे सेवंता प्रेमदास राठोड एरे सामुती 21 रुपया, लत्ता अनिल राठोड एरे सामुती 21 रुपया, सरुबाई रोहिदास राठोड उंदुरे सामुती सुद्धा 21 रुपया असे बापून सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी मेरे भाइयो, अन जगाई भरोसो। कोबेन किंवा मन गॅरंटी छ, म मर सकूनी। भाई, एक वात तुझे के जाऊं छु। मनक्यान जे आपण काचानी आयुष्य आपणो मोजो माजोच करण कोनी, आयुष्य बढाते आवच। घटायन वेळ छेनी बेन, घटायन वेळ छेनी। आपण 3 मिनिटेम घटालाचा, पण दुसर वात म्हणजे आयुष्य सुद्धा बढाते आवच। येन वेद शास्त्रेर पुरावा छ। तम कुंभमेळाम दिटे विये। हमारे भुजंग महाराज, अंकुश महाराज, तमने कल्पना विये। हा, 200 200, 250 250 वर्षेर लोक आज साधू संत देखेन मळे। आयुष्य बढाते आवच म्हणजे काई? अरे भगवानेर नामेम ऊ शक्ती छ। हा, म्हणजे आरेप सुद्धा अवलंबन रखाडो। प्रेमदास बापू एके माई को, आरे बदल। आज कचबट खाओ मत पेट दुखिया, खरचाय रपियान काम रुकिया। ए कचबट खाओ मत। कचबट खाओ मत। ए कचबट खाओ मत। हा, हा, आपण काही खाऊ करिया, दवाखानेर पेशंट वे जाय, कमाय जो कोणी इस्टेट कमा दिया। सात्विक आहारे खाओ, सात्विक आहारे वडो, सात्विक आहारे समोळो। अब भेसळ आरो छ, हा, कुणस बीमारी काही वेजारी छ। आंग मोठे मोठे जाडे लोकून, प्रेशर लोकून अटॅक आतो तो। अब जवानेन आरो छ, जवानेन आरो छ। येन कारण काही छ, आहारेर बदल छ। करताणी मेरे भाइयो, आहार सात्विक लो, सात्विक लो, आचे विचार काढो, आचे विचार काढो। हॅलो, ये भजनेबद्दल बापून आई हुई सप्रेम भेट। हमारे सुनील रामधन राठोड, रामधन बापुरो वचेत बेटा मुंबई, एरे सामुती 101 रुपया। प्रल्हाद रेखाजी राठोड, ASI, Indore सामुती 101 रुपया। सुभाष रामजी राठोड, पोलीस पाटील, संक्राळा, इंदूर सामुती सुद्धा 101 रुपया। सविताबाई मांगीलाल आडे, एरे सामुती 101 रुपया। रामधन बापूर नानकी छोरी, ओरे सामुती 101 रुपया। भागुबाई उत्तम राठोड, एरे सामुती 21 रुपया। अनिताबाई संतोष जाधव, एरे सामुती 21 रुपया। रुक्मिणाबाई लक्ष्मण चव्हाण, एरे सामुती 21 रुपया। शिलाबाई भारत चव्हाण, एरे सामुती 21 रुपया। मंगल बद्रीनाथ चव्हाण, एरे सामुती सुद्धा 21 रुपया। असे भजनी मंडळीन बापून सप्रेम भेट दिने। और साथोसाथ और साथोसाथ सचिन सुभाष राठोड, डॉक्टर MBBS संक्राळा, एरे सामुती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट दिने। धन्यवाद, धन्यवाद। काय गो? ठीक छ। मेरे भाइयो, अन जगाई भरोसो तारो। हो, हो, हो। करतानी मेरे भाइयो, मनक्यार एक पाणीर बुडबुडाच जीवन, एक कच्चे घडियारो असे सरीको आपणो जीवन छ। करतानी मेरे भाइयो, ई जो वेळ मळी छ, ई संधी मळी छ, ई वाया न जाव। आज जे रामधन बापू जातानी आज 12 महिना दन वेगो, अन ओर नामेती अन्नदान आणि नामदान। म जना केता केता रेगो, अन दी प्रकारे नामदान रच, दी प्रकारे अन्नदान रच, जत भेद छ, वत भगवान छेनी, जत अभेद छ वत। पण आप कुणसे अन्नदानेम भेद आवच, कुणसे अन्नदानेम भेद आयनी। हा, तम बुंदी, भजिया, पापड, बुंदी कतराई करो, अन केनी कतराई वाढो, वो माई भेद आवच काई? आयनी। अन करो दसराव, दसराव करो। अन दसराव करेर बाद, पण घरधणी बडो हुशार रच, घरधणी। उदयेर दसराव करनाकच, पण वाडेन दुसरेन लगाडच, वाडेन दुसरेन लगाड। वाडे वाळो बडो हुशार। ओर काई एकांदी वलटो सोलटो बोले वाळो हुये, ओन दी डळी नाक दच, तिसरेन चार पाच नाक दच। पछ कच देखियो, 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 देखियो। अरे भाइयो, एक वात, अन बारो समाज जारो छ किमा, बारो समाज हुजी जारो छ किमा, करो सत्यनारायण गामेम, बलाव सामळेन, पछ छोरा, सत्यनारायण सामळेन बलान दी ग्याव, पछ ओरो बाप कियो ओ छोरान, ए छोरा, अरे सत्यनारायण सामळेन बलायच, जो तू। जना ऊ छोरा, कोनी, कोनी, म जाऊनी, म जाऊनी, तू जो। अरे वेंडो छी काई, अरे आपल्यान बलायच, आपल्यान जाणो लागच, जो, जो तू। केन वाट लगावचू? छोरान। कत? सत्यनारायण। दसरा, दसरा वेद आय 10 मंत्र। पण छोरा काई जोर काढो। जाय, ए छोरा, तो ती भागे नी रे, मन जाणो लागच। मन समाधान, मारशाई समाधान वेईनी, मारशाई समाधान। मन जावच तो जावच। बस काई पंक्तेम बेसच काय? घरेम छेटी छेटी, छेटी छेटी रेऊ करियो। बस अरे बेसनी, कोनी कोनी, उरके दनी, उरके दनी। म्हणजे भाइयो, हम खरा वाते समजायला जारेचा। बुडत आहे जन, देखवेना डोळा। मार समाज उजी दुसर केमाई फसरोच। एक वात के जाऊं छु म। एक मंदिर र मंदिर। अन दोई बाजूती मांगे वाढरच नी, आंधळे, लंगडे, खुळे। हा, पण एक मनक्या श्रीमंत रच, ओन विचार वाटो, अरे, कधीतरी पुण्य करणो, दान करणो, करतानी 100-200 रुपया चिल्लर करा लेगो। अन देव दर्शन लेलदो, अन प्रत्येकेन 1-1, 1-1 रुपया देतो आयो। आयर बाद बाजू आवगो, अन वो भिकारी रेन केला, तोन लाज वाटेनी, तोन शरम वाटेनी, तार डीले बावडा आवडा कपडा भारी, अन तू 1-1 रुपया, ई काई चूक वेगी भा के लागो। हा, म ईन न दिनो तो आचो रेवाडो। एक उजी एक दुसरो मनक्या आयो, देव दर्शन कीधो, पछ ऊ जकोळ काई कीधो, पिसा कोनी दिनो। प्रत्येकेर हातेम गुदगुली छुटाडतो आयो। वो गदगद, गदगद, गदगद हासरे। येन काई वाटो, मारपेक्षा ज्यादा रुपया दिनोच के लागो। ओन पूछो, म 1-1 रुपया दिनो, मन ये भांडरेच के लागो। तू मारपेक्षा काई कतरा दिनो के लागो? म कसेर पिसा देन गो के लागो, म ओन गुदगुली छुटाडतो आयो के लागो, गुदगुली। मारो समाज गुदगुलीम खुश वेरो। सावधान, सावधान रो, बचो, बचो। करतानी मेरे भाइयो, अरे भगवानेर नामे शिवाय ए जीवनेर तरणो उपाय रेवाळो। असे कार्यक्रमेमा तेरवी प, अरे मनक्यार जीवनेमा अन्नदान अन नामदान कतरी वेळा आवच? नामदान आणि अन्नदान कतरी वेळा आवच मनक्यार जीवनेमा? किती, कतरी वेळा आवच? हा, दी वणा आवच, दी वणा। कना एक वणा, अभी शेवटेरो एक, दुसरो जना वाया करच, वाया, वाया करच, जना नामदान बी वच अन अन्नदान बी वच। अन वो अन्नदानेर वेळा सुद्धा कतरा मार याडी सुंदर गीत बोली हो। वो वेळा काई बोली हो, वायार वेळा प उन अन्नदान बी अन नामदान काई बोली। चावळ वारू गुगे वारू, चावळ वारू गुगे वारू। देवारू रे थोडा, रामे घरेरो जोडा, ए देवा। चावळ वारू। हो, हो। वो वेळा, वो जोडपान कच, चावळ वारू, कुकू वारू, जे वारू जो थोडा, ए भिया, ए बाई, रामे घरेरो जोडा छ, ए बाई मत बना। भिया, ए बाई, सोनो वारू, चांदी वारू, जे वारू जे थोडा, रामे घरेरो जोडा। ये जीवनेर, अरे सोनेती किंमत वेनी, चांदीती किंमत वेनी, या असो अनमोल जीवन छ, तारो संसार प्रपंच सुखमय जाव, वो आशीर्वाद करतानी शेवटेरो जो अन्नदान छ, ये अन्नदाने प भगवानेर नामेर गजर वेणो, सात्विक विचार रेणो, आयेवाळे लोकून दी विचार मळणो, मेरे भाइयो। हा, नतर हसनच चले जा। काई हसाडो बडा, जना म कधी कधी देखू छु, काई मनक्या मर जावच, ओर घर लोक बेसेन आवच। पछ अब ऊ घरेर मनक्या दुखी रच। पछ अरे, ओर कार्यक्रम लिया, निंदा कोनी करो। दुख वाटच आज, दुख वाटच। अरे, ओर काम, अरे, भारी हसाड बडा वो। अरे, सार रात पब्लिकेन उठे देन। पण तीसरो कच, अरे, काई करीची बडा, ओर ज्ञानेन, वो तो दारू पियोच बडा, बोटी खावच, काई करीची ओर? त्याला चौथो काई, अरे, आपणेन काई लेणो देणो जात्या, बेसी भलाई पानतेती जाव। आपणेन दुधेती गरज, दुधेती। बारकाईती सांभळो, बारकाईती सांभळो। जना पछ, अरे वेंडो, दुधेती गरज ठीक छ। अरे बेसीरो दूध धोळो, शेळीरो दूध धोळो, गावडीरो दूध धोळो, पण बेसीर दूध पिवाळो वगाराज रचनी, शेळीर दूध पिवाळो म्या म्या करेवाळो कती मुंडी कटाऊ करच। अरे गावडीर दूध पिवाळो पट मारेवाळो केरडा निकळच। करतानी आचे विचारे लोक सांभळो, मार समाजेर विचार करो, समाजेन बर्बाद मत करो। मेरे भाइयो, साब, आज मार तरुण पीढीन म आव्हान देदू छु। तम आजेरो संतान सवारेरो भारत छ, आजेरो संतान तमारो गाम छ, आजेरो संतान तमारो जीवन छ, तमारो भविष्य तमारे हातेम छ। हमारे पीढीन ऊ घडायेर छ, याचे घडाव। तम भाग्यवान छो, तम विद्वान छो। मेरे भाइयो, तमने सेवा तर कळच, कळतानी म तो कूं छु, हम जेन अंधश्रद्धा काचा, अंधश्रद्धा काचा, अंधश्रद्धा केन केरे छो? अंधश्रद्धा, मारो मत छ अंधश्रद्धा। हम जे हलकी वात सांभळाचा, नकली वात सांभळाचा, खराब वात सांभळाचा, एर पेक्षा अंधश्रद्धा दुसरो छेच नी। कारण अरे ज्ञानवान लोक ये वात सांभळी करतानी येती बचाव, बचाव, व्यसनेती बचाव, शिक्षणेन शिकाव, आंग पिढी शिकाव। आज काळ ऊच शिक्षणेर, शिक्षण ज्ञानेर तिसरो डोळा छ। मेरे भाइयो, करतानी शिक्षण वागणीर दूध छ। आज हमार पिढी काळ आजेर गरज छ। आज भाग्यवान छ। आपणेन वसंतरावजी नाईक मळो, संत सेवालाल महाराज मळो, रामराव बापू मळो, आपणेन प्रेमदास बापू मळो। समझो मेरे भाइयो, जागो, अब जागो, अब जाग जाओ। हेलो, ये भजनेबद्दल बापून सप्रेम भेट दिने हुए हमारे प्रवीण गोवर्धन राठोड एरे सामुती 51 रुपया, रोहिदास महाराज हत्ता तांडा एरे सामुती 21 रुपया, गोवर्धन रेखाजी राठोड एरे सामुती 21 रुपया, देवकाबाई गोवर्धन राठोड एरे सामुती 21 रुपया, पूजा नारायण राठोड एरे सामुती 21 रुपया, अंबिका विठ्ठल राठोड एरे सामुती 21 रुपया, रामधन बापू मोठ बोडी ओंदुरे सामुती 21 रुपया। और साथों साथ हमारे गजानन प्रकाश जाधव, शिक्षक लोणार पंचायत समिति जमाई, एरे सामुती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट। और साथों साथ हमारे सुनील रामधन राठोड, मधवो बेटा, एरे सामुती सुद्धा 51 रुपया। और साथों साथ हमारे साक्षी सुदाम राठोड पोती एरे सामुती 51 रुपया, विवेक अनिल राठोड एरे सामुती 21 रुपया, यश राज प्रेमदास राठोड एरे सामुती 21 रुपया, सुनील रामधन राठोड, मधवो बेटा, हा ओरे सामुती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। याडियो, तम सुद्धा आपण विचार करी चाये। एके ठिकाणी संत के, नारी बुरी मत कहिए, नारी रतन की खान, इस नारी से पैदा हुए राम कृष्ण हनुमान। तम घरेर मांडण छो, घरेर लक्ष्मी छो, बाल बच्चान सुसंस्कार तमार हातेम पाळनेर दोरी छो। जिजामाता आणि मैनावती जो ये दी चाक घडाई, राजनीती आणि धर्मनीती। समाज गाडी छ, आज जिजामाता छो, मैनावती याडी छो। ई असे बालबच्चान घडान जाओ। करतानी फूफी काकी दादी सांभळो मारी याडियो, फूफी काकी दादी सांभळो मारी याडियो। बाजो सामत सेवारो ना, तमारो विय भलो भलो। बाजो सामत सेवारो ना, तमारो विय भलो भलो। वाह भाई वाह, भाई वाह। काम दाने प वो मुदापित बोलरो छु। याडियो, बाईयो, ई संधी पुन्हा मळे सरीक छेनी। आपण पुन्हा जन्मेन आया हानू गॅरंटी छेनी। करतानी फूफी काकी दादी सांभळो मारी। हो, हो। भगवानेर नाम लेती कुणसो मनक्या वाया गो? हानू तम सांभळे काई? हा, अरे भगवानेर नाम लिदे, तीर्थधाम गे, सत्संग गे, आची वात सांभळे, हमारो नुकसान वेगो। हानू सांभळे काई? पण हानू जरूर सांभळे। राजा रतन सिंगेर छोरी मीराबाई र, राजार छोरी र, काई गरज र वन सत्संगे मा आयेन, काई गरज र भगवानेर नाम लेन, तमने नामने कळे सारू पुरावा छ। अरे गोपीचंद राजान काई गरज र, गौड बंगाल देशरो राजा, धिकार करतानी, याडी बापेर वात सांभळतानी, आज जब तक सूर्य चंदा, तब तक गोपी चंदा। आज हम याडी बापेर वात सांभळानी, साधू संतेर वात सांभळानी, मने मा आवजू कराचा, वेळ संधी गमा दाचा, लारती पस्तान फायदो छेनी, फायदो छेनी। करतानी आसो जन्म पुन्हा मांगेती मळेनी, आसो जन्म पुन्हा मांगेती मळेनी, आसो जन्म पुन्हा मांगेती मळेनी। याडी कोण का करेनी मारो विया। आता तो कोण सवार रे भिया, आपण पुन्हा आया करन छेनी। साधो संधी छ, भगवान दिनो छ, अनमोल लाखो रुपयारो धन दिनो छ। ए धनेरो आचो वापर करो, गती वापर करतानी गोडो मातो मत फोडाओ, अधोगती मा मत जाओ। करतानी भूमिका की दादी जमा। तेरी भवानी माता मेना छेनी जोड़ी, तेरी भवानी माता मेना छेनी जोड़ी। जना मीरा सकुबाई कळान चली गी। ओ मरण हमार रे गीत मारो लिया। हा, हा। रामधन बापूरे आजेर कार्यक्रमेती निमतेती तमने एक इशारा दे जाऊ छु म। कुणसो? भगवान तमने ना 100 वर्ष, 90 वर्ष, 110 वर्ष आयुष्य जो काई दिनो वे जको दिनो, अवडा मोटो आपणे उपकार छ। ओरो उपकार फेडे सारू, ओरो ऋण फेडे सारू, एकच वात करो, परभाती आंघोळ स्नान करतानी कम से कम 10 मिनिट वेळ दो, 10 मिनिट वेळ दो। तरुण पिढियो, भाईयो, याडियो, 10 मिनिट ओर नाम चिंतन करो। तमारो आयुष्य भरभराटी रो जाय, तमने सद्बुद्धि मळिये, आयो विघ्न टळिये, तमारे परेरो ऋण फिटतो जाय, ऋण फिटतो जाय। हमने आवडा भला आयुष्य दिनो, हम जर 10 मिनिट वेळ न देते व्या, तो हमारा आवडा दुर्भाग्य कोई छेनी। येर माई तमारो भलो छ, भलो छ। करतानी? बोले सारू। हेलो। ये भजनेबद्दल बापून आए हुए सप्रेम भेट हमारे वैशाली गजानन जाधव येरे सामुती 51 रुपया, शांताबाई प्रल्हाद राठोड येरे सामुती 51 रुपया, नारायण गोवर्धन राठोड परभणी येरे सामुती 51 रुपया, अन्वी नारायण राठोड येरे सामुती सुद्धा 21 रुपया असे बापून सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। शांती सबुरी घरे मन लावो, शांती सबुरी घरे मन लावो। हो, हो। करतानी संत के, राम नाम घेता कोण वाया गेला, धन्य तो संसारी राम नाम जो भाग्यवान। दुसर वात म ई के जाऊं छू, याडी बाप हमार देवता छ, याडी बाप देवता छ। देव भगवान तो निर्गुण निराकार छ, भगवान निर्गुण निराकार छ। वो आखीती दिसाय कोनी, आखीती दिसाय कोनी। पण आखीती दिसाय वाळ हमार याडी बाप छ, याडी बाप छ। म एक इशारा के जाऊं छू, जेर याडी बाप हयात छ, जिवंत छ, वो बेटान, बोडीन एक इशारा के जाऊं छू, काई की जे बेटा बोडी याडी बापेर सेवा करी चाय, सासू ससरेर सेवा करी चाय बोडी बाई, जर हमने सेवा न घडतो विये, तो हमारो दुर्भाग्य छ, दुर्भाग्य छ। जेन याडी बापेर सेवा घडच, सासू ससरेर सेवा घडच, ओरा एवढा भाग्यवान छेनी। करतानी, ओ मेरे भाइयो, करतानी हमने ना ए जगेम से मळ जावच, पण याडी बाप मळेनी, याडी बाप मळे। आज ये सात बेटा, आज येनेन बाप चलो गो, बापेती वंचित वेगे, मळिये क कोनी? करतानी। हेलो, हमारे पंडित आडे माळेगाव तांडा जिंतूर, एरे सामुती 51 रुपया, कुंडलिक शामराव जाधव जांभरुण तांडा, एरे सामुती 21 रुपया, शोभा पवन जाधव लिंबाळा तांडा, एरे सामुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट दिने। धन्यवाद, धन्यवाद। कोनी मळ पुन्हा याडी बापा रे राम ये दुनियामा। कोनी मळ पुन्हा याडी बापा रे राम ये दुनियामा। हा, हा। हो, कोनी मळ पुन्हा याडी। हा, हा। हा, हा। अरे खरे देवता हमार याडी बाप छ। हम याडी बापेर ओळख किदे कोनी, जाण किदे कोनी। हमारे बाप साल नोकरी किदो, भुको तरसो रो, छोरान शाळा शिकाय। हम याडीर महत्व जाणे कोनी, बापेर महत्व कोनी जाणे। हम दिटे, मार याडीर महत्व जाणे काई तम? याडी काईची चीज, याडी काई चीज छ। जना एकदा ओर पहिलो बाळातपणो आयो, याडीरो पहिलो बाळातपणो आयो, जना डॉक्टर रेन के लागो, ओर बाळातपणो एर कला सीजर करणो लागे। पछ एर बाळातपणो खराब छ, ओर सासू ससरेन बलायो, ओ बोडी बाई रे, ओ सासू ससरेन रेन के लागो, देख बा, एर बाळातपणो खराब छ, एक तो बाळ बचच, नंतर तमार बोडी बचच, केन बचायरो? जना सासू ससर के नाके, बाळ मरगो तो चालिय, बाळ मरगो तो चालिय, मार बोडीन बचा। कशे बदल केरो छू? याडीर महत्व काई छ, बापेर महत्व काई छ, या हम जाण सकी चाय। हा, जना ठीक छ के लागो। पण वो छोरीर याडी बापेन बलाय। ओर रेन केला, देखो, एर बाळातपणो खराब छ, एक तो बाळ बचच, नंतर तमार छोरी बचच, केन बचायरो? याडी बाप के नाके, बाळ मरगो तो चालिय, हमार छोरीन बचा। ओर मालकेन बलाय, मालकेन रेन केला, एक तो एर बाळातपणो खराब छ, एक तो बाळ बचच, नंतर तार बीर बचच, केन बचायरो? मालक सुद्धा के नाको, बाळ मरगो तो चालिय, पण मार बीरेन बचा। मेरे भाइयो, शेवट डॉक्टर लोक वो याडीन पूछच, याडीन, ए याडी, ए याडी, तार बाळातपणो खराब छ, एक तो बाळ बचच, नंतर तू बचीची, केन बचायरो? वो मार याडी कच, वो डॉक्टरन कच, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, म मरगी तो चालिय, पण मार बाळेन बचा। वो मार याडी छ, वो मार याडी छ। हम जाणी चाय, उपकार न भूली चाय। करतानी कोनी मळ पुन्हा याडी। सोनं मळ, चांदी मळ, मळ सारी वात। गाडी जोडी बंगला माडी शेतार हाता। हा, हा। हो, हो, हम से कमालिया। से कमालिया आपण याडी बाप कमा सकनी। अन वोच खरे देव छ। हा, तम सांभळे काई का नाही? अरे बेटा कतराई याडी बापेन त्रास देद, बोडीबाई कतराई दुःख देद, पण तम कनाई सांभळे काई? सासू ससर, याडी बाप, बेटा बोडीन त्रास दिनेच, सराप दिनेच, हानू सांभळे काई? अरे, तम अतरा दुःख दिने विये, त्रास दिने विये, भुके रकाडे विये, पण याडी बापेर मुंडे माईती, सासू ससरे मुंडे माईती, ओ भगवाने कन विनंती कीदे, आशीर्वाद मांगे, मार बेटा बोडीन सुखी रकाड, वोंदेन सद्बुद्धी द, वोंदेन मांडवान वेळ जाव, हरो भरो बगीचार, वो याडी बाप छ। करतानी याडी बापेरो प्रेम दया मळेनी पिसाती। मळ देवा मळ कीर्ती वंदुर सेवाती। हा, हा। हो, ओळख करलो, जाण करलो, याडी बाप देवा। विश्वास सरदा पगे कना छ जेरो भावा। हा, हा। पुंडलिकेर उदाहरण देखो, रोहिदासेर उदाहरण देखो, श्रावणेर उदाहरण देखो। आज पुंडलिक छेनी, श्रावण छेनी, हा, रोहिदास छेनी। आज हमारे रोहिदास, हमारे पुंडलिक, हमारे श्रावण, याडी बाप घर रिये, पण वो जर वो बंगलाम रिये, काई काई जागतो म सांभळो, हमार बोडी बाईन सासू एखादी पेट्याप काई पेरेन आई, पण लाज वाटच कच लाज। कवडा ऋण छ, कवडा बेईमान छा हम। मेरे याडी भेनो, करतानी जाण करो, जेन कळी सेवार संधी धन्य भागे उसो। जीवतेपणे मा मळालो दुवा वेदा तमारा सो। केरो ज्योतिराम सेवक तमारो से तीर्थेरो सार। याडी बापेरा सेवा माई छ रे हरी हर। हो, हो। जेन याडी बापेर महत्व कळगोनी, वेगो ओरो तीर्थ, वेगो ओरो धाम, मेरे भाइयो, वेगो ओरो धाम कळतो विये तो। हम कतराई चार वेद, सात शास्त्र, 18 पुराण कळते वाचते विया, तीर्थ धाम करिया, हमार कन नाता तगाता मर्यादा जर न विये तो रांग छ, रांग छ। तीर्थ जायरे तो जाओ, मत जाओ, पण मात्र हम नातेती रेई चाय, मर्यादेती रेई चाय, हीच पहिले नंबरेर भक्ती छ, पहिले नंबरेर। करतानी ये भजनेबद्दल बापून आये हुए सप्रेम भेट। हमारे रोहिदास महाराज एरे सामुती 21 रुपया, अनिल रोहिदास महाराज एरे सामुती 21 रुपया और साथोसाथ हमारे लक्ष्मण आडे, गडद गव्हाण तांडा एरे सामुती 51 रुपया, प्रल्हाद रेखाजी राठोड, ASI Parbhani एरे सामुती सुद्धा 101 रुपया, हमारे सुनीताबाई विश्वनाथ पवार, भानखेडा तांडा एरे सामुती 21 रुपया, धन्नू आडे दत्ता तांडा, धन्नू आडे हत्ता तांडा, रामधन बापूर मोटो भेनोई एरे सामुती 101 रुपया, प्रकाश जाधव संक्राळा एरे सामुती 51 रुपया, अविनाश प्रल्हाद राठोड पुणे एरे सामुती 51 रुपया और साथोसाथ हमारे महानिदाबाई गोवर्धन चव्हाण हत्ता तांडा, इंदूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट। हमारे गोवर्धन बापूर भेन और साथोसाथ सीमा विजय राठोड मुंबई एरे सामुती सुद्धा 51 रुपया असे सप्रेम भेट दिने बापून धन्यवाद, धन्यवाद। भाइयो, आज म तो ई समजू छू, हमारे रामधन बापू खरोखर आव। भाग्यवान छ। आणि मा बापू नाम मोतीराम महाराज। वा, धन्यवाद छ। आज आपणे कार्यक्रमेमा आज ओर आगमन हुवो, धन्यवाद छ। तो तमारो सेवक सेवालाल महाराजेन, सामत दादान, रोम रोमेम वसेवाळ याडी जगदंबा देवी सरस्वती सती मातान म प्रार्थना करू छु। मार भक्तजनेन, मार समाजेन आची बुद्धि द, आचे विचार द, वंदेर हित वंदेन कळे द, वंदेर हित कळे। करताणी तारे सामू धावा, करताणी तारे सामू धावा। हरी री, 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 आजो, आजो कान्हा गिरधारी। हरी री, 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 आजो, आजो कान्हा गिरधारी। ए परमात्मा, केर घटे घटे वसेवाळा, केन सद्बुद्धी देवाळा। अरे आजो, हम काळे मातेर मनक्या छा, पाऊल पाऊल चुका छा। आज दुनियार माई रंगे रंगेरी बीमारी फैलगी। ओ मेरे भाइयो, घरे घरेरो धिंगाणो वेगो, मते मतेरो धिंगाणो वेगो। करताणी तारे नामेरी मारा तुकारी। करता करपा छे परतारी। रंगे रंगेरी फैल बीमारी, धर्म नीति विसरवेरी हो, हो, हो। हमनेन भूख लागरी छ, पण हमनेन बाटी याडीन मांगणो लागी। ए याडी, हमनेन भूख लागरी छ, हमनेन वाढण कर। हमनेन भूख लागरी छ, हम मांगीज ने ओर सामू मांगा कोनी, तो हमार भूख कु जाण। करताणी तमारो सेवक सेरे सामती भगवाने सामू विनंती करू छु। ए पांडुरंगा, केर घटे वसे वसेवाळा, तारे नामेरी मारा तुकारी। करता करपा छे परतारी। रंगे रंगेरी फैली बीमारी, धर्म नीति विसरवेरी हो, हो, हो। बीमारी कुणा? भाई भाई माई बीमारी, बाप बेटा माई बीमारी, सासू बोडी माई बीमारी, उ कुणस? पेटे माई आडा गुडी। पाप छेनी निर्मळ कुडी। अहंकार रेणी अभिमानी, बोले माई कठोर वाणी हो, हो, हो। हमार जीवन थोडा दनेर जिंदगी छ, करताणी हमनेन सद्बुद्धि द, सद्विचार द, ओतराज कोनी, सद्बुद्धिरो ज्ञान देजो। दुर्बुद्धिन भगाजो। अवगुण दुर्गुण काढ लेजो, कपट कवाती सेन बचाजो। हो, हो, हो। भगवाने कन धन मत मांगो, भगवाने कन सुख मत मांगो। भगवान सुख देईनी, धन देईनी, ये तमार हातेम छ। सुख मांगेर विये तो निर्व्यसनी बणो, निर्व्यसनी बणो। मेरे भाइयों, धन मांगेर विये अन्न हेची परब्रह्म। वावरे माई भगवान छ, मेहनत करो जकोण तम पूजा छ, ओर माईती प्रगट वेवाळो ई अन्न छ। मेरे भाई, पण भगवाने कन काई मांगेरो? ओर कन एकच वात मांगो। कुणस वात? एक मनक्या घर दी तीन मजली माडी छ, सोनो चांदी पिसा छ, पण वो सोनो चांदी पिसा समाळेवाळ संतती आज छेनी। पण हमार माडी जोडी पिसा काई कामे? करतानी मारो केर तात्पर्य हो, अवडा भला जीवन छ। ये जीवने माई सद्बुद्धि, सद्विचार न विय, तो जीवन निष्फळ छ। करतानी भगवाने कन सद्बुद्धि मांगो। हे भगवान, हमने जो जीवन जिंदगी हमार सफल हो जाव। सद्बुद्धि रो ज्ञान देजो, दुर्बुद्धि न भगाजो, अवगुण दुर्गुण काढ लेजो, कपट कवाती सेन बचाजो। हो, हो, हो। मान मर्यादो नातो कळाजो। खरे खोटेर जाणीव करजो। सत्संग सेन घडाजो, ज्योतिरामेन दर्शन देजो। हो, हो, हो। हो, हो, हो। तमार हमार जो जीवन जिंदगी रो प्रवास, हम कतेती आये, कत रेरे छा, कत जायवाळ छा। अरे जन्म गामेती आरे छा, कर्मकांडेम रेरे छा, मरण गामेन जायवाळ छा, मरण गामेन जायवाळ छा। तो हमारो प्रवास सुखमय जाव, असे तरेर भगवाने सामू प्रार्थना करा। हा, आपणो प्रवास खूप लांबो छ, केरी 100 वर्ष छ, केरी 90 किलोमीटर छ, केरी 100 किलोमीटर छ, केरी 110 किलोमीटर छ। वाटेती आडा, अनेक आडा, मोडा, गतिरोधक, असे अनेक छ रस्ता। एरे माईती हमारो सुखमय प्रवास व करतानी हम तार सामू दावा कराचा, दावा। हेलो, ये भजनेबद्दल बापून आये हुए सप्रेम भेट, हमारे विठ्ठल आडे, गडद गव्हाण तांडा, एरे सामुती 50 रुपया, गबोश राठोड, काशी तांडा, गणेश राठोड, काशी तांडा, एरे सामुती 50 रुपया, हमारे वैशाली गजानन जाधव, एरे सामुती 51 रुपया, शांताबाई प्रल्हाद राठोड, एरे सामुती 51 रुपया, सरुबाई रोहिदास राठोड, एरे सामुती 21 रुपया, शेवंताबाई प्रेमदास राठोड, एरे सामुती 21 रुपया, लताबाई अनिल राठोड, एरे सामुती 21 रुपया, असे सप्रेम भेट दिने। धन्यवाद, धन्यवाद। भाई, वेळेरा अभावी म एक भजन बोलू छु आणि शेवट कार्यक्रम करू छु। कारण शेवट रोज, शेवट म शेवट का करू छु, म वोज मुद्दे पर आयो, आपला प्रवास लांबो छ, प्रवास, हा, काय? प्रवास लांबो छ, आपण प्रवास हबाल को केरी 90, केरी 100, केरी 80, जसो जसो, हा, आपण क्या एक दुसर वात सावध रो। आपण कचा मार नसीबेम भगवान लको, जुजुमन रेणो लागच। ई चुकीर छ, ई भ्रम काढ नाको तम। बरमाई लकेनी न छठी लकेनी। बरमाई नकामो छेनी न छठी लकेनो छेनी। पण संचित कोण लकच आपणो? आपणो कर्म। जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। करतानी, ओ मेरे भाइयो, आपणेन आंग जाणो छ करतानी। सत धर्मेन पाळो, आंग दूर छ जाणो। निर्मळपणेती रेणो, हानु संतेरो केणो। जन्मेती तो मरेताणी हसाब छ देणो, ओन मत भूलो। मत भूलो रे, पूछेवाळो आंग निराळो रे। आपणे कन जतेती आये वत जाणो छ, भगवानेन हिशोब देणो छ। ओन मत भूलो। हो, हो, करतानी सत धर्मेन जाणो। अरे भगवानेरो स्वरूपच सत्य छ, भगवानेरो स्वरूपच खरो छ, भगवानेरो स्वरूपच ईमान छ, भगवानेरो स्वरूपच नाम छ। भगवान दिसाय सरीको छेनी, भगवान पकडाय सरीको छेनी, भगवान मानन ले सरीक छ, पण वरो स्वरूप ये वात छ। सत धर्मेन पाणो, यांग दूर छ जाणो। निर्मळपणेती रेणो, हनु संतेरो केणो। जन्मेती तो मरे ताणी, हिसाब छ देणो, बोला मा। बोला माता बोलो। आपण काई करे, पूरे रे, आपणे प्रत्येक हृदय माई रेकॉर्डिंग वेरी छ, रेकॉर्डिंग। भूले मत रो। अब तम क्यो बा महाराज, ये माई रेकॉर्डिंग वेरी जको कुण जाणो। आपणे 2-3 वर्ष ताणी कळो कोनी, 4-5 वर्षानंतर कळेल नको। आज 60-70 वर्ष मा आवगे, अन ओन पूछो, तू पहिला वर्ग शिको, दुसरा वर्ग शिको, जना तोन कुणसो मास्तर शिकाय, पटकन की नाके। ये कुण कळाई आपणेन? तमार हमार रेकॉर्डिंग करतानी सावध रो, सावध रो। हा, साब रोजेरो, आजो भला कामेरो। नेम वजी धर्मेरो, करो वजी खोटेरो। साल मिला दान वजी, पई पई रो, ओ नमा। ओ नमा दबुलो। हा, हा, जेन चित्रगुप्त कचा, चित्रगुप्त दिखा सकेनी। वो चित्रगुप्त हसाब रोजेरो, आचो भला कामेरो, नेम वजी धर्मेरो, खरो वजी खोटेरो, साल मिना दन वजी पई पई रो। कतरा? पई पई रो। एक हिसाब भी वर पर वे देई। हा, ओतराच कोनी। भूलन रियो भूले मा, समझल खोटे कर्मे मा। आगाऊ वात माते मा, रोज जमा खाते मा। सुख माळा कोनी पण दुःख पीडा मा। ओ नमा दबुलो। आहो, भूलन रियो भूले मा, समझन खोटे कर्मेन, कळतानी, समजतानी, हम अंगारे पग मेलिया, काटा पग मेलिया, वो भंजे शिवाय र कोनी, पग बळे शिवाय र कोनी, करतानी, आगाऊ वात, आगाऊ वात माते मा, रोज जमा खाते मा, आगाऊ लो, चा आची वात लो, पण तमार खाते मा जमाच, जमाच। हा, सावध रो। सुख कोनी मळे पण दुःख पीडा मा। पछा क्या? काई भगवान बड़ा एकेन गरीब कीधो, एकेन सावकार कीधो, एकेन दुःख कीधो, एकेन सुख कीधो। ओर साम चोक छेनी। जना हम याडीर पेटेम 9 महिना, 9 दन गर्भवास रा। सोम, सोम, ओवळा तमार पेट कोनी दुखे दिनो, ताव कोनी आय दिनो, मातो कोनी दुखे दिनो। 9 महिना, 9 दन, तमने खूब पाळो, खूब पोसो, अनि सुख स्वरूप जना वलटे टंगन रा सोम, सोम, हा, जना पछ 9 महिना, 9 दन भरायर बाद ओवळा के नाको, देख बा, अबे ताणी जबाबदारी मारे पर। अब तू आंग, अबे ताणी म आंग रू, अब तू आंग, म तार लार, तू जुजू करी, जुजू म छू। करतानी सावध रो, सावध रो। ओ मेरे भाइयो, सुंदर दिनो तोन जलमा, आचो लगा का सामेना। रमा मात भरमे मा, देवा बळाल नामे मा। निदानेरो जीवन छेनी, मत र गर्वे मा। ओ नमा दबुलो। हो, मेरे भाइयो, जे आपण आजेरो जो कार्यक्रम रामधन बापूरे वर्ष सरादेती निमित्तेती लिदे, आपण से वो ये दुखेर माई आपण सामील छा आणि सेरे सामती आपण भगवानेर प्रार्थना करा, ए परमात्मा, तू दिसाय सरीको छेनी, पण सेर घटे घटेर माई छे। हमारे रामधन बापूरो एक जीव आयच, तेन आज 12 महिना धन वेगे, वो आत्मान अढळ जागा द आणि पुनश्च मानव जन्मेम द। कारण मनक्या मनक्यारो काळ, मनक्या मनक्यारो सकाळ आणि जे राठोड परिवार जे दुखी छ वा ओंदेन सुद्धा दिलासो मळ करताणी, बापूरे एक आत्मान अढळ जागा मळ करताणी आपण से वेताणी एकदा हात उपर करा। गोपाला, गोपाला कच। वा भाई वा, हम बोला सांग, और बा से वेन बोलो। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। बोला, बोला। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। हो, हो, हो। डोकरी याडी तो पको मुंडे टुकरी लगान बेठी छ। पर डोकरी याडी कुर्सी जलवे बोलियो। काई काई मनक्या तो गोपाला, कतरा, अरे आपणे बावडा उकार छ, ज्याच्या भरोश्यावर उडिया, त्याच्याच नाकात काढिया, अरे वर जाण कना करिया, तेरा तुझको अर्पण कर दूँ, क्या लागे मेरा। आपणेन हातच न दिनो वेतो, मुंडोच न दिनो वेतो, आवाजच न दिनो वेतो, तो वर भजन काई करते? हम येर जाण रकाडिया कोनी, येर भान रकाडिया कोनी। म गोपाला, गोपाला का कराऊं छूं? येर लार मारे एक उद्देश्य। ये हातेती कदाचित दोष वेगो विये, गोपाला, गोपालाती ये हात मुक्त वेजाव, दोष मुक्त वेजाव। ये मुंडेती हम केनी आगाऊ भाण दिने विया, ई वाणी पवित्र वेजाव। करताणी ई नाम सारू। आणि ई संदेश इकडा वटाव मेरे भाई हात, वटाव, लाजो मत, लाजो मत। वा भाई वा। दुसर एक वात कूं, तम जर न काई जोरेन बोले, याडियो, भाईयो, तमने मार जीवेर सोगन। जोरेन बोलो, जोरेन बोलो। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। बोला, बोला। आहा, गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। बोला, बोला। ए सेवा भाया गोपाला। ए सामत दादा गोपाला। हा, हा, गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। बोला, बोला। ए राधा कृष्ण गोपाला। बोला, बोला। ए राम सीता गोपाला। आहा, गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। बोला, बोला। ए रामराव बापू गोपाला। ए प्रेमदास बापू गोपाला। ए माता पिता गोपाला। ए साधू संत गोपाला। हा, हा, गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। बोला, बोला। सेवालाल महाराज की, सामत दादा की, बोलो रे भाई सब संतन की।